तो भाइयों पावर स्टार पवन सिंह अब की मचावे वाला बड़न तहलका। ये वीडियो में बना रही लो एक एक बात पर चर्चा होके वाला बा। दोनों जना साथे वालो पवन सिंह ऐसा ऐसा प्रोजेक्ट तैयारी कैले बड़न जवन की भोजपुरी में लोग के नींद उड़ा दी। बस वीडियो में बना रहो अभी तक ले पवन सिंह मुंबई बाड़न का कहे भैया 2025 में तो हमारा लागत है कि कितना जना के ब्लड प्रेशर मत बढ़ जाए। पावर स्टार पवन सिंह के जितना लोग देखे वाला बा, जितना लोग पसंद करे वाला बा, सब लोग के बता दी भैया कि पावर स्टार पवन सिंह काल रात के जवन शो में गर्दा उड़ेले बड़े आ पवन सिंह के जवन सम्मान मिलल बा वो सम्मान के वजह से वाकई में पावर स्टार पवन सिंह के भोजपुरी इंडस्ट्री के जितना क्रेज बा बॉलीवुड में भी दिख रहा बा। एगो एकलौता पावर स्टार पवन सिंह एक ऐसे कलाकार है, पूरे भारत में एक ऐसे कलाकार है जिनको पूरा वर्ल्ड में सुना जाता है। नहीं पहले भोजपुरी के नाम आई भोजपुरी तक खराब कर ले बड़ा सन। भोजपुरी में कौन बारे बड़का स्टार आइए मेरा सब जना बॉलीवुड हो चाहे केहू हो पवन सिंह किधर है? पवन सिंह को मेरे फिल्म में लाओ ना, पवन सिंह को मेरे गाना दे दो। 500 मिलियन आई नहीं गाना कोई बा ओकरे सेलिब्रेशन रहुए आ देखो लो पवन सिंह। एक और बात बता दी भाई कि पावर स्टार पवन सिंह जौन बा की 2025 के शुरुआत में इतना लकीर कुली खींच दल बड़े आ शुरुआत जैसे 2025 के होई नु तैसे सारा लकीर बारी बारी से दिखे लगी। अभी तो कुछ चूतियन के दिखत नहीं क्या कहतर से हवा बनावत रहा, हवा नहीं क्या बनत जब आई नु तो तूफान उसमें किसी का भी कुछ नहीं दिखेगा, सिर्फ पवन सिंह दिखेगा। अच्छा भैया लगता है कि भोजपुरी के मैंने मिलियन देख के जितना बॉलीवुड के गाना देखे जाता था भोजपुरी में जाता है, यही से भोजपुरी के तरफ मोड़ा। अच्छा एक बात बताई, पहले जानते नहीं पहले कहलो कि कौनो बॉलीवुड वाला सिंगर साबित कर दसन तब नु ओकरा बाद कहसन कि थी बॉलीवुड में चल जास तब नु। आप जब बॉलीवुड में चल गइलन त कहेलसन कि इससे भोजपुरी का नाम थोड़ी होगा, इससे अपना नाम होगा। क्या कहे में कनेक्शन के? देखिए एक और बात हम बता दी भैया, पवन सिंह का लेवल बहुत ऊपर है, इन लोगों से कंपेयर करना हम सबको मूर्खता है, ठीक है। पावर स्टार पवन सिंह ऊपर के चीज बड़े, बहुत बड़का ऊपर के चीज बड़े, नीचे के चीज नहीं कर। एक और बात बता दी कि मान सम्मान कोनो चीज के बढ़ेला जन तरह के काम कैला से, क्वालिटी देखावला से, जिम में बीम मारला से ना, ठीक बा। एक और बात हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह यूपी बिहार के जितना फैंस बड़े, जितना एक तरफा चाहे वाला, एगो और पवन सिंह कहले कि अदर जगह के 100 गो यूपी बिहार के 5 गो, ठीक बा, 5 गो बराबर बा। काहे कि जौन बा की तेलुगु में बने वाला फिल्म अल्लू अर्जुन में आके प्रमोशन, पटना में आके प्रमोशन का है बॉलीवुड में बने वाला फिल्म, बॉलीवुड में बने वाला फिल्म पटना में आके प्रमोशन होता काहे से कि भाई बिहार और यूपी में एक बिहारी 1000 पे भारी वही का पावर स्टार पवन सिंह है। चाहे वाला पवन सिंह के बर्थडे के गाना बहुत बिजोड़ आवे वाला बा, यही से पवन सिंह अभी तकले जो आवे वाला समय में बॉलीवुड में सबसे बढ़िया हीरो पवन सिंह। अब कुछ दिन में यो हो सकता कि अभी गाना आते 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 कोई फिल्म आ जाओ पवन सिंह के। सलमान खान के साथ एगो प्रोजेक्ट आवे वाला बा, मनीष पॉल के साथ एगो प्रोजेक्ट शूट भइल बा। काहे तू लोग देखले बोलो स्टेज पर पावर स्टार पवन सिंह बॉलीवुड में परफॉर्म करत रहन त ई अली गली बात नहीं खे, ई हिती मुटी बात नहीं खे। आ भोजपुरी में बहुत लोग के बस के बात नहीं खे। बाकी जे भी वीडियो देखा था सब लोग के बता दी कि पावर स्टार पवन सिंह के रउआ पसंद करेनी तो कौना टाइप के गाना सुने के चाहतनी कमेंट करके जरूर बताएं, ताकि पावर स्टार पवन सिंह से हमनी के मतलब एगो विनती रही कि भैया लोग के फरमाइश के अनुसार बर्थडे में गाना आवे के चाहिए। बर्थडे में बहुत बड़का तहलका मचे वाला बा, काहे से कि मुंबई से नूरा फतेही आवतरी, चाहे तमन्ना भाटिया आवतरी, आ पावर स्टार पवन सिंह आ बादशाह चाहे हनी सिंह, तो बहुत बड़का बहुत धमाकेदार एंट्री हुई पावर स्टार पवन सिंह के 2025 में अपना बर्थडे में। आ सुने में इहो आवता कि मकैया में राजा जी 2 शूट होके कंप्लीट हो चुकल बा। अब तारा लोग के पक्का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो, क्या कर भी बाकी चैनल बनाए सब्सक्राइब कर लियो। बाकी मिलते हैं सर अगला वीडियो में, तब तक खातिर